बसवाउल गइल। वो बसियावला का मतलब का रहे कि दूगो बेटा वनवास में आ दूगो बेटा कई देश में, तो जहाज तो रहे ना, तीव्रगामी रथ 7 दिन जाए में लगा, 7 दिन लौटे में 14 दिन बसियावल। डॉक्टर वीरेंद्र कुमार यादव जी, प्रधान जी, ग्राम पंचायत खवासपुर, वहाँ के परम मित्र बाबू यादव भैया हमरा बानी दलजीतपुर है ना जी, वह जल्दी टोला। बहुत बहुत पुरस्कार भगवान को, जनता के सेवा करता मनोकामना पूर्ण होकर वहाँ के। जब तीव्रगामी रथ गइल बा, भरत शत्रुघ्न लौटल बालू, मंथरो के बोलले बड़े, अपना माइयों के बोलले बड़े, लेकिन गुरु जी कहनी वशिष्ठ बाबा कि हे भरत, केहू के दोष मत दो, सुनहु भरत भावी प्रबल बिलख कहूं मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरण जस यश विधिहार। 6 गो चीज अपना बस में नहीं खे। बिजनेस के लिए बड़ा हानि होई कि लाभ होई, कीर्ति करता रह जस मिली कि अपजस मिली, केहू के हाथ में बा, जीवन तारा जीवन रही कि मरण हो जाई, केहू के हाथ में। 6 गो विधि के हाथ में बा। कहले कि गुरुजी माई हमारा वैसन बनस वरदान, ओकर जीभ गल के गिरना गोल पिलुआ ना पड़। वशिष्ठ बाबा कहने के केहू के दोष मत दो, धन है हरि बाबा कि मनवा के छोड़ बाबू फिक्रिया, बाबूजी का हो भरत, तो बाबूजी का करो बाबू काम क्रिया, बाबूजी का हो बाबूजी का करो बाबू काम क्रिया, बाबूजी का हो। क्या करे का दोष देता, कुछ ना बिगड़ली तहार महतारी, तो कुछ ना बिगड़ली तहार महतारी, कुछ ना बिगड़ली तहार महतारी। ये जाके हो जानत रहे ईश्वर बाबा के को बजे मरी है, कहिया मरे जानत रहे केहू, कुछ ना बिगड़ली तहार महतारी, अटरला से डरे ना हो खेले हो निहारी, अटरला से डरे ना हो खेले हो निहारी। साजमंद को हंदानी खाई क्रिया, बाबूजी का हो, अब बाबूजी का करो बाबू काम क्रिया, बाबूजी का हो, बाबूजी का करो बाबू काम क्रिया, बाबूजी का हो। हजारों हजार रुपया का पुरस्कार लौटौले बनी डॉक्टर साहब हमारा वीरेंद्र भैया, प्रधान जी भोलादानी बनौले रही, पद प्रतिष्ठा में 4 चांद लगो रहे। एगो यहाँ कैसे बनी प्रधान बनी, डॉक्टर बनी। हमारा भारत के कैसा नियम बा, 7वां 8वां पढ़ा लिखा लोग प्रधानमंत्री हो जाता है। बादल आर्मी जी भैया फिर पुरस्कार एक बदल रवि नेताजी मुखिया पद के प्रत्याशी बने, पुरस्कार दल बने, प्रणाम जी। कल राजपाट देखो, बिना राजा का राज उदास हो जाला, कल राजपाट देखी और सब बात मान ले वाली। राम बाबू भैया हमरा दलजीत टोला से पुरस्कार दल बनी, भोलादानी बनौले रहे, वहां के भी प्रधान प्रत्याशी बनी, पद प्रतिष्ठा में भगवान 4 चांद लगाए। 2025 कमीशन में भैया राम बाबू यादव जी, पंचायतों वहां कौन पड़ला, कोड़ाहरा ना डॉक्टर द्वान यादव जी के सौजन से पुरस्कार बाटे, भगवान पद प्रतिष्ठा बनाई। तनि भर हिल लो, प्रसंग में तो ना चलल बकर और मन तनि भर हिल हिल जाके अपना माई से कहतर शॉट मारे के बारे, बोले गुरुदेव जी हमारा समान के पापी नहीं खे कि मोही समान को पापु निवासु हो, यही लगी सिया राम बनवास।
आदेशानुसार बाबूजी के जाके अंतिम संस्कार कइले बलू 10 दिन पानी दियाइल बा एकादशा बीतल 13 बीतल तब कहने की राजा बन जाओ भरत कहले कि का कहता नहीं और मैं बात मान ले बने गुरुदेव कि हमरो बात माने के पड़ी भैया के बुलावे खाती हमनी के चले के बाकी लो भिखारी ठाकुर कह कि करम पटकल सफेड़ा पर से अरे बीछी मरल से सिट्टू भाई हमारा बीएसएफ के जवान बानी पुरस्कार दिले बानी बार-बार प्रणाम करना दई बचल वाले दाव घाव अब के करा से देखा गुरुजी अपना दिल के दर्द हम के करा से कहो लोग कही कि ढोंग करत बा ई जगवा हंसी उड़ाई मोर पीर रघुवीर बिना अब के हुओ ना विप्र वृंद के आगे कोई के आ श्री गुरु चरण मनाई सोचत मन में चलले बन में सेन समाज अटल अनुराग लोहरी कोई तरी अजी करी साच सुनाई सबका के दी होए दैवा भरते जईसन तैयारी में जकरा जकरा मन भइल केहू के भरत दी रोकले ना तैयारी हो गइल कहले कि गुरुजी माई कौना बन में भइले भी अंदाजिए कहां चलल हाय तने माई से पूछ के आवदी जाए कहले कि रे पापिन ते कैसन सापिन बड़े अपने अंडा खा के पेट भर ले खा गइल मछरू तू कैसन बाड़ू बैया कैसन बाड़ू बैया अरे बताओ मैया कौन बन में गोइले भैया बताओ मैया कौन बन में गोइले भैया उठता पड़ेगा बीरा नहीं ना से बोहे कोई सन आइल समयई मुदैया बतावे मैया मन में गोइले भैया बतावे मैया कौन मन में गोइले भैया भारत जी सेना सहित रथ पर विराजमान होकर चलल बाड़े कोई जगह बिलमत आराम फरमावत कहीं कहीं रुकत केवट वाला जगह पर पहुंचल बड़े निषाद राजगु देखो लो मलाह लो कि रे राम जी हमन एक लगे आराम कोइले बड़े रात्रि में बलुआ रेत के लगे पूछता दे जा कुछ सोच होई पर आराम कोइले बड़े आ रात भर अपना भाई भरत के बड़ाई करत शत्रुघ्न के बड़ाई आ ओइसने सांवर गोर चेहरा बा आ सेना लेके जाता लो भेंट करे जाई तो हतवत सेना लश्कर जाई एक और माने लो लड़ के मारे जाता कि 14 साल का राज ना 14 साल वनवास काहे रहे त्रेता में नियम चलत रहे 13 साल 14 साल कभी लो अलग अलग मत देले बा जे राजपाट से अलग रह जाई ओकरा के राज से निष्कासित कर दिया द्वापर में 12 साल भई तो पांडव लोग के वनवास 14 साल ना मंगाई बोल के ना 12 साल बोले तो 12 वर्ष के वनवास 1 साल के आ गया तो आज 13 वर्ष पर लौटे लोग कहा कि खत्म बड़ा खत्म आज के डेट में रहुआ कसकारी जमीन में रहुआ खोज नहीं करो 12 साल कोई आदमी अपना घर बना के रह लेगा तो भारत का कोई कानून उसे वहां से हटा नहीं सकता नहीं खाली सबूत इतना चाहे कि इतना दिन से रहता रहुआ कसकारी जमीन में भी ओकरा के सरकार ना हटाई अम्बेडकर के कानून नहीं आई पहले ही से आवता केहू कानून लिखले नहीं खे कोई आदमी कानून लिखले बड़े कानून केहू नहीं लिखले अम्बेडकरो जी ना ओकरा पहले हूं कानून रहे अंग्रेजन के काला पानी के सजाए दिया कृष्ण जी के दरबार में भी कानून चले रामों के दरबार में चले केहू संविधान लिखले नहीं खे संशोधन को के परिवर्तन कइल बा
संविधान आज के ना अम्बेडकर जी अध्यक्ष रहले लिखे वाला काम दूसर बालो में केहू 21 जना कहता केहू 42 जना कहता सब है मिल के अध्यक्ष के नाम होला। हम गौनाई गावे आइल बने निमन गायब चाहे बाउर गायब हमार नामे में होई झलवैया के क्वेश्चन बजावल हो लोग का नाम ना हो अध्यक्ष हम बनी तो हमारे नाम हो अम्बेडकर जी को अध्यक्ष बनाया गया। इ त इहो प्रमाण बा कि एक बार संविधान जार दहल गइल त राजेंद्र प्रसाद दोनों हाथ लिखत कहले कि एक बार पढ़ले बनी हमरा याद बा तो दोबारा उ लिखले रहल तो कवि लोग के अपन मत बा एहू गरी इतिहासकार जो किस्म के बालो तो किस्म पे तुलसीदास रामायण लिखले नु ओ घरी के राज चलत रहे मुगलिया साम्राज्य एको बेर लिखले तुलसीदास कि बाबर मंदिर तुर के बाबरी मस्जिद बनवा दे हलो ना जानले कि पेन सहित हथवे काट दी है सब कुछ ना बोले कुछ सब लिखे कर रहता लिख दले बहुत बहुत पुरस्कार गार्जियन के हार्दिक प्रणाम करता हूं। मलाह लोग के नाइट बावो एगो पुरनिया मलाह को लग रहलो ये लोग के पैर जो आगे बढ़तिया ये लड़ाई वाली ना मिताई वाली बुझ आके पूछले कि अपने समझ के नाम का बा भरत शत्रुघ्न है सेना हमाओ के तैयार रहने है सारी सेना भी तैयार हो गई कि प्रभु जी के दर्शन करो बोले को हो जो है जतनी मना के ले आवे जाता हे जत रात भर आराम कर ले बानी अब जब पूजा के बात सुनल दौड़ के जाके बालू के रित उठा के कपार में लगाओ तरे धन हम भयवधी एगो उ भयवधी रहे बालू के रेत उठाओ तरह अयोध्या राजधानी के फुटबॉल बना दे हलो भैया तू ले लो भैया तू ले लो ए बेरा के भाई से कह दी कि लखनऊ एक घंटा में भाई तू ले लो तो नहीं खो मानो तो ले लेतन जा कहिए तो मलाह के अखबार में भर लेले कहले कि मलाह भाई हे जावा हमर भैया सुत रहले सारा रोत को लौटा देले भैया जब नंगा पांव गोइल बड़े तो हमहू नंगा पांव ही सारी भोग विलास के त्याग करके अब भरत जी मलाह के हाथ जोड़े खदर की मलाह भाई ए मलाह भाई तो कौन हाथ भुइया जहवा अधइल भैया पैया अतन बत्ती अरे सुन के बाड़ दलो करुण रसा गोइल अतन बत्ती अरे सुन के अब भरत जी धुना तारसी अतन बत्ती अरे सुन के भरत जी धुना तारसी भरत जी धुना तारसी अतन बत्ती अरे सुन के भरत जी धुना हमने के घाट पर पार कोइले बड़े पहले के ओकर बाद कौना हो रहतिया गोइले तीनू मूर्तिया अतन बत्ती अरे सुन के हो रहतिया तीनू मूर्तिया अतन बत्ती सुन के कौना हो रहतिया गोइले तीनू मूर्तिया अतन बत्ती अरे सुन के अतन बत्ती अरे सुन के कौना रहिया भैया रघुवीर कौना रहिया भैया रघुवीर अशोक व्यापारी जी माने कौन जगह धर्मेंद्र भैया है धर्मेंद्र भैया जी पुरस्कार दिले बने 100 रुपया के हार्दिक प्रणाम करते हैं। कौना रहिया भैया रघुवीर अतन बत्ती अरे सुन कौना रहिया भैया रघुवीर ना निकाला सा अपन सारी सेना सहित भरत जी के ओह पार ले गेल बलू तो देखी चाचा जब दुख पड़ जाई केहू के घर के परिवार के कैंसर हो जाई आ जीवन में कहीं ना मंगल हो मन आ केहू को देखी जाना भृगु बा के गुण लागल प्रसादी भाग देबो ढेल हो बाबा के भाग देबो ऐसे कि मन अपना बस में रही ना सब है वो पर गइल भाई घाट पर बैठ के मंजूरी में जल लेके आ गंगा जी से त्रिवेणी माई से कहता का सुन सुन भागी रथी सुन ये त्रिवेणी जानता जहान मना मंगल मोरी तो हमारा पर कदम मेहरबानी सुनो ये हमरो गंगा महारानी हमारा पपदो मेहरान सोना हमरा गंगा महारान हमारा पर कदम मेहरबानी सुनो ये हमरो
गाना महाराज हमारा पकवाना मेहरबानी सुना गंगा महारानी। सेठो भाई हमारा बीएसएफ के जवान बनी भोला दानी बना रहे हैं बोले के माई हऊ अंतर्यामी बूझा मनवा के मोरम मांगतनी भीख छोड़ी छतरी के धाम हे माई छतरी भीख ना मांगे तारा से तबो मांगतनी दे दोबारा दानो ये भवानी दे दोबारा दानो ए भवानी सुनो ये हमरो गाना महारानी जब भीख मांगते हैं तारा से तो का मांगता नहीं धन सोना चांदी हीरा मोती राजपाट ना माई दिन दिन भगती भगवती दुगुना बढ़ा दो ई है रमान भैया राम से मिला दो लहरी दी मंगले निशानी लहरी दी मंगले निशानी सुनो ये हमरो गाना महाराज आकाशवाणी भैल की जा भरत समय के अनुसार हर मनोकामना पूर्ण हुई आगा बढ़त बढ़त जाता लोग कई जगह रुकलो बालो कंद मूल के सेवन करो केहो कभी कहता कि ना भरत जी कुछ खोइबे ना कले निकल भोर हरिया के बेरा बा आ सीता जी सुतल बनी राम जी सुतल बनी लक्ष्मण जी पहरादारी करते रहे कुटिया की आ तले सीता मैया सपना कुछ देखले बड़ी आ चिहा के बड़ी स्वामी क्या हुआ सीते कहले कि हे स्वामी सुन ले बनी भोर के सपना साँच खुला अब बड़ी बाउर सपना देखला बनी कहे चौपाई लिखले बनी गोस्वामी जी महाराम रजनी अमसेसा जागे उसिया सपना यस देखा कहतर की रोतिया की रोतिया अरे देखूं सपनवा हो सजनवा सुनना रोतिया देखूं सपनवा हो सजनवा सुनना जितेंद्र भैया का करब शुगर हो गइल बा हमरा यादाश्त कमजोर है तब रही रही जितेंद्र भैया संग संग हमारा भैया धर्मेंद्र भैया हजारों हजार पुरस्कार दिल मैं बार बार प्रणाम करने हैं भोला दानी पद प्रतिष्ठा में 4 ताल लगल का देखले बड़ी किया बता रे भाई भोला फिर से शरीर मंजोरा बिना पढ़ के चरणवा होसा जन्मा सुनना दूसर का एक रुस बाउर महेश स्वामी दूसरा ये हुस्न जमुना सासुला के मांग बसुना सबको दुख के मनवा होसा जन्मा सुनना कहे के नहीं कि हजारों हजार पुरस्कार लुटा के हमने के हौसला बढ़ाने लो बार बार प्रणाम करता नहीं जा अभी बतियाते बालू आ तबले जाके कोल किरा
हरि जी से कहे अपन बात तले हल सेना के जामा। हे प्रभु रौरनी और सावर गुरदू भाई बालू आ सीना लश्कर लेके बड़की आवतलू। लक्ष्मण जी सुन ले तम तक भैया 14 साल के राज पाके मन में शांति नहीं यदि भेंट करे आवतलू तो सेना के लश्कर लेके ले कौन काम है कर माने चाहता लोग क्यों अकेले बनी जे दोनों जना आके बनवे मार दिया 14 वर्ष ना जीवन हमनी के राजपाट रह जाई। तो आदेश करी भैया अगर स्वयं शंकर जी भी बचावे खातिर लोग के दल से आ जाई हैं तो शपथ लेके कहता नहीं गर्दन काट के भरत के ले आए। भगवान करी का कहत रह लक्ष्मण धरती पलट जाई सूर्य पूर्व के बजाय पश्चिम उगल गए चंद्रमा पूर्व से उगल गए हैं। बाप बेटी के नाचे नहीं बेटी भाई के नाचे नहीं केहू के कोनो रिश्ता लेना हजी इतना घोर पाप हो जाई। एक हे लक्ष्मण भरत के हमरा प्रति बाउर कोइल छोड़ दो हमरा पर बाउर सोच नहीं कर। भगवान के आंख में आंसू आ गइल। लक्ष्मण जी देखले तो भीतरी से रो पड़ले कि लक्ष्मण कहले कर कामटे दरकार ये भैया तरा जो लोचन अखिया बरसे असुधार राजलोचन अखिया बरसे असुधार। अरे बुझात नहीं भैया रुआ एक बराबर सबका कमानी ली इनकर बहक गइल बा मन लेके आवेलन पलटन। भाई भरत राज पाके चलले मर्यादा मिटा के अबर बुझ के कोने अबर बुझ के कोने परहार भैया परहार भैया राजलोचन अखिया बरसे असुधार राजलोचन अखिया बरसे असुधार अखिया बरसे असुधार। अभी बतियाते वालों तले सोझा भरत जी परल बड़े जाके गुड़ छू के गुड़ नहीं खन लागो खड़िया डंटा जगह ना भारा के गिर जाला खाड़े गुड़ पर गिर गेल कहले भैया रो दशा कैसन हो। भगवान राम कहले कि भरत तू पूछत रह हमरा तहार दशा कैसन बना ले धन हा उठा के गला से भगवान लगा ले हनी कि भरत आ देखले हां रघुराई के धरती पर गिरल धधाई भाग जानी प्रभु जी दया कोई नहीं बाही भर के गला से लगा ली हम ए अखी या छल के दोनों भाई के